चेतनपुरी जी महाराज की जय हो। बोलो श्री राजा राम जी महाराज की जय हो। ब्रह्म ऋषि खेताराम जी महाराज की। बोलो श्री बाबा डूंगरपुरी जी महाराज की। बोल बस्ती नगर की। के पियो राम रस प्यासा। प्यासा। अरे गिगन मंडल में अमी रस वरसे, उन मुनि रे घर वासा। वासा। अरे थे पियो राम रस प्यासा। अरे राम जी रे नाम रा जका प्यासा है ना। अरे। नहीं तो सांवलगिरी जी एड़ी है, जालोरी में केवत है, जालोरी में एड़ी केवत है। अरे। के तरो वे नी वो ओगड़े ने पिए। अरे। भाई जिने तर लागोड़ी वे के। अरे। वो तो गुडाली है, ओन पानी पी ले। अरे। तो जिने राम जी रे नाम री अगर प्यास लागी है। लागी है। वो तो है ही महात्मा लिखे है, अबे भी किने केवा रो काम नी रेवे। है पियो राम रस प्यासा। प्यासा। अरे गिगन मंडल में अमी रस वरसे, उनी मुनि रे घर वासा। वासा। अरे संतो पियो राम रस प्यासा। फिर महात्मा लिख्यो। अरे। शीश उतार धरे गुरु आगे। आगे। जे कोई माथो उतार ने। अरे। माथो बडान कोनी गुरु करे। पण जको रे ये ताकत वे माथो देवा री। अरे। वो गुरुमुखी वे। ऐ शीश उतार धरे गुरु आगे, करे नी तन री आशा। आशा। अरे ऐसा मूंगा अमी बिकते छ ऋतु बारे मासा। मासा। अरे संतों पियो राम रस प्यासा। क्योंकि ऋतु है कितनी? छह ऋतु है। अरे। अने आप देख लो, आप तो है धोली पागड़ी रा धणी बैठा हो, थन तो है इण बात रो मालूम है, पतो है। अरे। जको है होशियार वे नी। अरे। जको थे जनो 12 महीनों में छह ऋतु होया करे। अरे। तीन फसल तो घणा ही लोग लेवे ही जे खेतरों में, ले को ले, लेकिन होशियार आदमी वे तो आप जनो सब फसल ले सके। ऐ पियो राम रस प्यासा, अरे अड़िया, गिगन मंडल में अमी रस वरसे, उनी मुनि रे घर वासा, और संतों पियो राम रस प्यासा। शीश उतार धरे गुरु आगे, करे नी तन री आशा। आशा। अरे ऐसा मूंगा अमी बिकते छ ऋतु बारे मासा। मासा। और संतों पियो राम रस प्यासा। फिर महात्मा लिखे दादू दयाल जी महाराज। अरे। और दादू दयाल जी महाराज नागौर जिले रा संत हुआ। अरे। मारवाड़ में, राजस्थान में नागौर जिलो है। अरे। नागौर जिले में एक संत है दादू दयाल जी महाराज, पिंजारा जात रा संत हुआ। अरे। और आपरे गांव में झूंपड़ी बंधाई। अरे। अन उठे ही राम जी रो भजन करता। भजन करे। अन अपने कहवत है कि घर का जोगी जोगटा, आन गाम का सिद्ध। अरे। घर रो कोई बाबो होवे तो के महाराज तो बैठा अठे ही। अरे। बारू कोई महाराज आए नी, जणो के कोई है महात्मा आया। अरे। बोलो, ये कालबेलियो रो वेश कियोड़ो वे, भगवा कपड़ा पहरियोड़ा वे तो ही। क्योंकि महात्मा आया, महात्मा लिखे है, कहवे है कि दादू पादू छोड़ दे कर नारायणा वास। वास। ऐ दादू पादू छोड़ दे कर नारायणा वास। अरे अठे तो थने पिंजारा कहवे, उठे बण जावे दादू दास। दास। दादू दयाल जी महाराज ने अरे। भगत कोई निकलियो के महाराज अठे कम करो? के माळा फेरो। गांव में घर है, घर रे गांव में थाने कोनी महाराज को कहने। अरे। अगर है आओ गांव छोड़ दो। अरे। महाराज आपरो गांव छोड़ पादू। अरे। और है नागौर जिले में एक नारायणा गांव है। अरे। जिण गांव में जा और है धूणो लगायो और राम जी रो भजन करे। भजन कीधो। और है भजन कीधो जणो है दादू दयाल जी, आप देख लीजो जयपुर। अरे। जयपुर जाओ नी आप, जणो जयपुर रे ठीक पास में जठे है और बिलाड़ो ब्यावर, इन्हीं जगह पड़गनो है नी, उठे हैंग सब है लोग दादू पंथी है। अरे। और दादू दयाल जी रा नागौर जिले में एक रैण गांव है। अरे। रैण गांव रा धन दरियाव जी महाराज हुआ। दादू दयाल जी रा चेला हुआ, पाणी रे माथे पत्थर आज भी तरे वो। अरे। 12 महीनों में ओरे वर्षी रो कार्यक्रम वे, ज्यों चेतनपुरी बापू रो, अरे, वर्षी रो कार्यक्रम है। जो उठे ही 12 महीनों में एक जागरण होया करे और आज भी उठे तालाब, रैण गांव में तालाब है। अरे। और तालाब रे माथे जठे है धन दरियाव जी महाराज विराजिया, उठे के पत्थर है, वो पत्थर आज ही पाणी माथे तरे। अरे। और है बकनो जी महाराज दादू दयाल जी रा चेला हुआ। अरे। सुंदरदास जी महाराज दादू दयाल जी रा चेला हुआ। अरे। और सुंदरदास जी महाराज आ वाणी लिखी, सुंदरदास जी महाराज गुरु महाराज आगे वंदना लिखे कि पियो राम रस प्यासा। प्यासा। और गिगन मंडल में अमी रस वर्षे, उनी मुनि रे घर वासा। वासा। और संतों पियो कनी राम रस प्यासा। पण ओ रस जिने है मोल करे तो थके दूर से। अरे। तोलत तूठे तासा। तासा। तासा के ताकड़ी रा। अरे। तराजू रा छेड़ा आवे, ताकड़ी आवे। अरे। उण छेड़ों ने किया करे, महात्मा लिखे, ऊंटे मोल करो तो तागड़ी रा छेड़ा ही वे नी, वे तूट ने हेठा पड़े। अरे। मोल करे तो थके दूर से, तो तूटे त्रासा। त्रासा। जो पिए जुग जुग जीवे, कबहूँ न होत विनासा। विनासा। जिने राम जी रो नाम रो रस पीदो है। अरे। उणो कदी विनाश नी वे। आप किणनो ही इतिहास उठान देख लो। अरे। डूंगरपुरी जी बाप जी, जोगेंद्र भारती जी महाराज, श्यामगिरी जी महाराज। अरे। दिल्ली जा और है इन संत महात्माओं रो भलो कियो श्यामगिरी जी महाराज। अरे। और अनेकों अनेक संत हुआ। आप चेतनपुरी जी बापू है, कोई जलाराम जी बापू है, महाराष्ट्र संत तुकाराम जी संत हुआ। अरे। अनेकों अनेक संत हुआ जिने राम जी रे नाम रो रस पीनो। अरे। उवारा नाम अमर है। अमर हो गया। बीजो आपणे तो कई बूढ़िया गया, उन्होंने आपे कोई ठीक है, छोकरे ने पूछो, नैनके ने। अरे। आपरे बापू रो के, आपरे दादे रो के नाम बता दे, परदादे रो बता दे। अरे। लेकिन आज हूँ है 20 पीढ़ी पहला कुण होया, को नाम जाणे। अरे। पण आ धरती, सूरज, चांद, आ सृष्टि रही, जेड़ तक चेतनपुरी बापू रो नाम रही। रही। क्योंकि वो हाचो राम जी रो भजन करियो। भजन करियो इण वास्ते, अने भजन करियो जको ने पतो है। नी तो एड़ी आपरे अठे गुजरात में कहवत है के खाए जेने खबर। अरे। काठियावाड़ में कोई सिस्टम है। अरे। कि मेहमान आवे ने जणो तासला वे, कांसी रा तासला वे ना। हाँ। और है अलग अलग बैठन ने रोटी जीमिया करे। अरे। एक गुजराती रे काठियावाड़ी रे मेहमान आयो। अरे। गा दुआ दे पण दूध थोड़ो ही आवे। खमा महाराज। जणो वो है गुजराती है, मोय जान आपरी लुगावड़ी ने कह्यो। अरे। कि मेहमान आयोड़ा है नी, उरे ताळे रे मो दूध ली आवजे। अरे। अने मारे ताळे में चाढे आली छाछ। छाछ ली आवजे। दूध रो और छाछ रो मैचिंग कलर एक ही वे। धोळी छाछ वे, धोळो ही बापजी दूध वे। अरे। ओ तो है जान ने मेहमान ने जोड़े है गुजराती बैठो। अरे। लुगाई आपरे छोटे टाबर ने, अब जणो नैनके ने दो ही ताळा पकड़ाया। अरे। एक रे मो दूध ने एक रे मो चाढे आली छाछ। के वो चाढे आली छाछ रो तासलो थारे पापा ने दीजे। पापा ने दीजे और है दूध रो तासलो मेहमान ने दीजे। अरे। और टाबर उठूं रवाने वियो। अरे। रवाने वियो, हालते हालते रे माथे में खाज आई। अरे। दो ही ताळा नीचा मेल, दो ही हाथों खाज कीधी। खाज खणी और पाछा ताळा उठा। अरे। इण हाथ रो ताळो इण में आयो रो, इण हाथ रो इण में आयो। दो ही ताळा चेंज हो गया। अरे। घरे धणी देणो हो जको ताळो मेहमान दीधो। अरे। अने मेहमान देणो हो जको ताळो घरे धणी ने दीधो। अरे। घरे धणी रे ताळे में दूध आयो। अरे। अने घरे धणी विचार कीधो। अरे। के रे लुगाई समझदार है। अरे। लुगाई कटी पाड़ोसियों उठूं दूध लियाई। लियाई, जणो दोनों ने दूध घालियो है। अरे। तो अपणे मेहमान ने आगे गा रा बखाण करते तो लारे क्यों रो? अरे। जो काठियावाड़ी गुजराती आपरे मेहमान ने आगे बखाण करे। अरे। के मारी गोरी गाय नो केवो मीठो लागे से दूध। अरे। के मेहमान के खाए जेने खबर, हूँ तो सा हबड़कूं खाटी घणी, लिलाड़ में तीन हळ पड़ गया। जो जणे जणे राम जी रो भजन कीधो है ने, अरे। इण बात रो पतो है, नी जके ने कोई पतो नहीं, क्योंकि संतों की बात अटपटी झटपट लखी न जाए। जाए। और जे झटपट लखे वोरी खटपटी मिट जाए। मिट जाए। और जिने रस पीधो है राम जी रे नाम रो, इण रस का नृप भया जोगी और छोड़ दिया भोग विलासा। विलासा। अरे कनक सिंहासन धरिया रेवे वे भस्मी लगावे उदी आसा। अरे। और संतों पियो राम रस प्यासा। प्यासा। अरे गिगन मंडल में अमीरेश वरसे उनी मुनि रे घर वासा। वासा। और संतों पियो राम रस प्यासा। फिर लिखियो महात्मा। अरे। के गोपी संत भरतरी पीना। अरे। के कणे पीधो? राजा गोपी संत। अरे। राजा भरतरी। अरे। महात्मा कबीर साहेब, दादू दयाल जी महाराज। अरे। जो ही है कई महात्मा लोग हुआ महापुरुष। अरे। जिने राम जी रे नाम रो रस पीधो। अरे। और कोई घणी उम्र पाणे में नहीं वे। अरे। आदि गुरु शंकराचार्य जी महाराज। अरे। जको है नी पुरी, भारती, गिरी, ये मठ है संप्रदाय। अरे। ये तो है महात्मा आदि गुरु शंकराचार्य जी महाराज। अरे। इणे है पृथ्वी रे माथे और सनातन धर्म बसावणे वास्ते। अरे। आप जणो मठों री स्थापना करी। और आदि गुरु शंकराचार्य जी महाराज घणे उम्र में को जीविया। अरे। मात्र 32 वर्ष री आयु में। अरे। आपरो शरीर छोड़ दियो। समाप्त कर लियो। और इण धरती रे माथे आप जणो इण सनातन धर्म री पताका ने अमर राखी। अरे। और आप किणी संत रो इतिहास उठान देख लो। अरे। कलबी समाज रा संत हुआ राजा राम जी महाराज। अरे। राजाराम जी महाराज मात्र इण संसार रे मों आप जाणो 61 वर्ष तक आ शरीर राख्यो। अरे महाराज। और 61 वर्ष रे बाद में आपरी देह समाप्त कर दी। कर दी, पण आज ही ओरो नाम अमर है। अमर हो गयो। गोपी संग भरतरी पीना और कबीर रविदासा। दासा। अरे गुरु दादू सा रे चरण कमल में पी गया सुंदर दासा। दासा। अरे संतों पियो राम रस प्यासा। प्यासा। अरे गिगन मंडल में अमी रस वर्षे, उनी मुनि रे घर वासा। वासा। अरे संतों पियो राम रस प्यासा। एक बार बड़े भाव सूं जयकारो। बोलो श्री चेतनपुरी जी महाराज की, जय हो। की। थे ही पाछड़ पाछड़ बैठा ने थे ही बोलो जय, क्योंकि जय बोलने में तो फायदो, नुकसान वाली कोई बात नहीं है। नाभि रे मों, बापू मानो थे, नाभि रे मों जय री आवाज निकले ने। अरे। जणो पाप बारे हाँ, निकले परो। और है नाभि रे मों है, जय बोलतो ही पाप बारे निकले। और आ जय बोलने में जीभिया पवित्र हो जावे। पण कई पूछे, जीभ मैली काण हुवे? अरे। भाई सा हली पियो जके हूँ मैली वे? अरे। अरे जके हूँ मैली नी वे जीभिया। जीभिया काण हूँ मैली वे? सांसारिक जीवन जीवां। अरे। दिन हेंग भाषण जबान माथी राखो, वो एड़ो न, वो एड़ो न, वो एड़ो न, जणो आ जीभ मैली हो जावे। अरे। और एड़ी सत्संग में जान बड़े प्रेम हूँ जय परी बोलो तो जीभिया पवित्र वे जावे। अन आप पूरे इणे सत्संग मेले में बिराजियोड़ा हो नी भगत। अरे। मन ठा पड़ गयो थे एक ही पाप नी करो। अरे। पाप तो थे को करो नी, पण पाप अणजाण में चढ़े हो। चढ़े। चढ़े को चढ़े? हालो जणो पगों नीचे कीड़ियों आवे। अरे। कीड़ियों ने टाळे ने थोड़ी वो। कीड़ी तो पग नीचे आई जणो मारी। मारी। एड़ो तुच्छ मात्र अणजाण में पाप रो चढ़े। अरे। अन आप एड़ी है सत्संग में जान बड़े प्रेम हूँ जय परी बोलो नी। अरे। तो वो पाप रो झड़ जावे। झड़ जावे, अन झड़ जावे कठे? अरे। बीजो कठी को जावे नी, उण है जागण में कोई जय नी बोले नी, उणने मों बड़ जावे, हेड हप दोनी वो पाप। हम पाप किणी बारणो वे तो जय मती बोलजो, नी तो नी बोलजो। एक बार बड़े भाव सूं जय करो। बोल अपने अपने मात पिता गुरुदेव की, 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 की। धन्यवाद, धन्यवाद। संत बड़े परमार्थी। अरे। और शीतल ज्योंरा अंग, तपत बुझावे अवरन की, वे दे दे भजन में रंग। रंग। संत समागम हरि कथा और तुलसी दुर्लभ दोय। सुत दारा और लक्ष्मी ये पापी के भी होय। सुत दारा और लक्ष्मी ये पापी के भी होय। राजाराम जी महाराज एक वाणी में लिखे, केवे, अरे सत री संगत में जाणा, भक्ति में जीव लगाणा। मन मार दे रे पहला, थारो जन्म सफल करे। मन मार दे रे। बोलो। मेलेला, थारो जन्म सफल जद वेला। गुरुदेव कहे सुन चेला, पद पूरण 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 जद वेला। पद पूरण जद वेला। बोलो श्री चेतनपुरी जी महाराज की जय। बोलो श्री राजेश्वर भगवान की। अपने अपने मात पिता गुरुदेव की। राजाराम जी महाराज बड़ी सुंदर वाणी लिखी, सत री संगत में जाणा, पछे भगती रे मों जीव लगाणा। जागण है। अरे। सत्संग है। अरे। उठे जा अने बैठो नी जागण में। अरे। जितरी वार आप बैठा रो, इतरी वार ही है थे भलो थोने जको हो रो नाम आवे। अरे। सरलता हूँ भले राम राम करो, ओम नमः शिवाय करो। अरे। जय श्री कृष्ण करो। अरे। राधे राधे करो। जेड़ो ही आपने जेड़ो भाव है, एड़ो आप नाम लेता रो तो आप जणो एक सत्संग में, एक जागरण में बैठ। अरे। अहीं तो आप जणो अपने घरे गृहस्थी जीवन में। अरे। कोम टाइम मिले कोनी। पण जागरण में जाओ जणो तो आप नाम ले ही सको। एक रात में थोड़ा थोड़ा नाम लिया हुए तो कितना? अरे बूंद बूंद सरवर भरीजे। घड़ो भरीजे। क्योंकि बूंद बूंद हूँ घड़ो परो भरीजे। अरे। तो घणा नोमों हूँ एकदम अपने हागड़ी राम जी रे नोम री पोटकी परी बांधे। अरे। तो महात्मा राजा राम जी महाराज के सत री संगत में जाणा, भक्ति रे मों जीव लगाणा। अरे इण मन ने मार दे पहला, थारो जन्म सफल जदे वेला। इण मन ने पहला राजा राम जी महाराज के कब्जे कर लियो। अरे। और मन ने जिने कब्जे कर लियो। अरे। उणे हमजणो संसार ने कब्जे कर लियो। अरे। और मन जेड़े तक डोले नी। अरे। जेड़े मामलो गड़बड़ है। गड़बड़ है। महात्मा लिखे, मन की हारी हार है, मन की जीती जीत। जीत। अरे मन पहुंचावे वैकुंठ में, वो मन करा दे थोरी फजीत। फजीत। महात्मा लिख्यो है कि मन लोभी, मन लालसी, अरे मन संसल, मन सोर। सोर। अरे मन के मते नी हालणो भाई, पलक पलक मन और। अरे। ओ मन है, महात्मा लिखे, मन के मेले सड़ूं पैरूं मोती कोन। कोन। अरे साहेब रे हाथ है आ कतरणी, पसे राखे जूं अनुमान। अरे। अपने बीच में मंच पर पधार रहे हैं परम पूज्य। अरे। बड़े, हाँ, सरल स्वभाव के महात्मा महापुरुष बापू श्री संतोषपुरी जी महाराज मठाधीश कासवी। और आप भक्तों ने निवेदन करनो चाहूँ, आप गुरु महाराज अभिवादन रे वास्ते एक बार खड़ा हो ना, आप अभिवादन करो, सब जना खड़ा हो एक बार। हाँ, हाँ। बोलो श्री चेतनपुरी जी महाराज की। हाँ, यूं बिराजो। बिराज जाओ। हाँ, बैठो, आप बिराजो, आप बड़ा बुजुर्ग सभी, आप बड़ा ही भाग्यशाली हो। अरे। गुरु महाराज रे और नैनावा सूं पधारियोड़ा महंत साहब शिवपुरी जी महाराज और सबां री, हाँ, उपस्थिति में महात्मा लिख्यो है, राजाराम जी महाराज कहे, सत री संगत में जाणा, भक्ति रे मों जीव लगाणा। अरे मन ने मार दे पहला, जन्म सफल जदे वेला। वेला। अरे गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूरण तो जदे वेला। वेला। क्योंकि महात्मा लिख्यो है, इण मन ने कब्जे करनो पड़ी और मन जेड़ तक कब्जे नी वे, जेड़ तक है, महात्मा लिखे है, परमात्मा हूँ मिलनो बड़ो मुश्किल है। अरे। इण वास्ते राजाराम जी महाराज के आदि पुरुष ने धावो। अरे। अन संतों ने शीश नमावो। आद अनादि पुरुष से परमपिता परमेश्वर है। अरे। जके आपों ने बणाया। अरे। आपों ने मृत्युलोक में भेजिया। अरे। महात्मा लिखे है कि हूँ ओरो ध्यान करो। आदि पुरुष ने ध्यावो, संतों ने शीश नवावो। नवावो। तेरा पाप धोय दे पहला, जन्म सफल जदे वेला। वेला। अरे गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूरण तो जदे वेला। फिर महात्मा लिखियो, राजाराम जी महाराज कहवे। अरे। के पर धन धूड़ समाना। अरे। अन पर तिरिया मात कर माना। माना। अरे पर धन धूड़ समाना, पर तिरिया मात कर माना। अरे। अरे एड़ी एड़ी रहणी में रहला तोई जन्म सफल वेला। वेला। अरे गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूरण तो जदे वेला। फिर महात्मा लिखे, राजाराम जी महाराज कहवे। अरे। निंद्रा बुराई मत करजो। अरे। अन ऊजळा हाले ज्योंने वरजो। वरजो। अरे ए है राजाराम जी रा हेला, थे भर दो भजन रा ठेला। ठेला। अरे गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूरण जदे वेला। वेला। एक बार बड़े भाव सूं जयकार बोलो, मात पिता सतगुरुदेव भगवान की जय हो। श्री चेतनपुरी जी महाराज की, सत्य सनातन धर्म की। हाँ, मंच पर पधारे हैं महाराज संतोषपुरी जी महाराज। हाँ, इण वास्ते एक गुरुवाणी बड़ी सुंदर। अरे हरदम तार लगियो घट भीतर, हरदम तारो लगियो घट भीतर। ए हरदम तार लगियो घट भीतर, हरदम तारो लगियो घट भीतर। अरे नाम करे लो। अरे उल्टा बाण विषम जाए लागा, उल्टा बाण विषम जाए लागा। अरे सतगुरु साख भरे लो, भरे लो। सिमरिया रे संत पार पहुंचिया, सिमरिया रे संत पार पहुंचिया। ये बिन सिमरिया डूबे लो रे संतों, सतगुरु साख भरे लो, ये भरे लो। अरे सिमरिया रे संत पार पहुंचिया, सिमरिया रे संत पार पहुंचिया। अरे बिन सिमरिया सतगुरु साख भरे लो, ये भरे लो। ए सिमरिया रे संत पार पहुंचिया, सिमरिया रे संत पार पहुंचिया। अरे बिना सिमरिया डूबेलो साधु, सतगुरु साध भरे। ए भरेलो। पीवत प्रेम बिसर गई काया। ए सतगुरु साध भरेलो। सिमरिया रे संत पार पहुंचिया। ए सतगुरु साध भरेलो। ए बोलो क्षेत्रपुरी जी महाराज की। जिया राम, जिया राम, ए जिया राम गुरु। ए जिया राम गुरु। ए पूरा मिलिया सुख में वास बसेलो। हे बनानाथ सुणो भाई संतो। हे बनानाथ सुणो भाई संतो। हे बनानाथ सुणो भाई संतो। हे सुख से रे साधु भाई। हे सतगुरु साध भरेलो। ए सिमरिया रे संत पार पहुंचिया। ए बिना सिमरिया डूबेलो साधु भाई। ए सतगुरु साध बोल मायापति महादेव की, चेतनपुरी जी महाराज। जय हो। बोलो भगतार भगवान की। बनानाथ जी महाराज केवे, सिमरिया वे संत पार पहुंचिया। अरे। बिना सिमरिया डूबेलो। डूबेलो। साधु भाई सतगुरु साख भरेलो। गुरु महाराज ही पार करेलो। अरे। गुरु और भगवान में कोई अंतर नहीं है। सतगुरु में भगवान है, ज्यों तिल्ली रे मों तेल। तेल। अरे प्रेम की घाणी पीस ले, फिर देख ले उनका खेल। खेल। गुरु और भगवान में कोई अंतर नहीं है। इण वास्ते बनानाथ जी महाराज के, घट भीतर नाभि सूं नगे करेलो। करेलो। हमेशा उठते बैठते अरे। भगवान री सिमरणा करणी। अरे। और भगवान कुण है? भगवान देखिया कहीं? भगवान माँ और बाप है। अरे। क्योंकि जिणे माँ बाप री, जिणे आप जणो है, माँ बाप रो आदेश ले, भले सन्यासी बण गया, महात्मा पुरुष बण गया। अरे। लेकिन पहलो भगवान है वो है माँ और बाप। बाप। माँ बाप री आज्ञा रो पालन करणो। अरे। तो भवसागर ऊं बेड़ी पार। पार हो जावे। महात्मा लिख्यो है, हरदम तार लगी घट भीतर, नाभि ऊं नगे करेलो। करेलो। उठता बैठता राम जी ने याद राखो, क्योंकि काम करो ओदर भरो, मुख से सिमरो राम। राम। अरे एड़ा होदा मिले कोनी, भले करोड़ खर्च लो दाम। दाम। नहीं, रुपया कितना ही खर्च लो, पण एड़ो होय मौको नी मिले। मिले कोनी। और जिंदगी रा जका दिन है। अरे। आप जणो ए दिन है नी जिंदगी रा, जके में सत्संग में आप विराजिया हो। अरे। जागण में आप बैठा हो, उण दिन रो आपरी जकी घड़ी है नी, वा लेखे री घड़ी, बाकी री घड़ी सब बर्बाद री घड़ी। अरे। इण वास्ते महात्मा लिख्यो, हरदम तार लगी घट भीतर, नाभि ऊं नगे करेलो। अरे उल्टा बाण पिसम जाए लागा, जिणो झिलमिल जोत जगेलो। जगेलो। अरे साधु भाई सतगुरु पार करेलो। सिमरिया जका संत पार पहुंचिया, बिना सिमरिया डूबेलो। डूबेलो। अरे साधु भाई सतगुरु पार करेलो। क्योंकि राजाराम जी महाराज जी आ ईज बात कही। अरे। कि भाई आदि पुरुष ने दावो, संतों ने शीश नमावो। पछे संत महापुरुष वे। अरे। और संत, आप जणो महात्मा लिखे, इण संसार में जन्म लियो है, अवतार लियो है। अरे। और भगवान रो अवतार ये संत। अरे। क्योंकि महात्मा लिख्यो है, केवे है कि संत मिलन को सालिए तज माया अभिमान। मान। अरे जितरा सरण सामे धरे इतरा यज्ञ रे समान। संत महात्मा महापुरुषों रे हमें एक पांवडो धरो ने, एक पगलो धरो ने, एक यज्ञ करो। अरे। बराबर पुण्य प्राप्त हुवे। अरे। और जणो महात्मा राजाराम जी के, तू मन ने कब्जे करन तू महात्मा महापुरुषों खने जागरण में सत्संग में जाजे, थारे जीव रो भलो वे जाई। भलो वे जाई। और महात्मा लिखे, मन ने तो कब्जे करनो पड़े। अरे। नी तो राजा साहब वाली बात है, राजा रे है, रावळे आगे कोई है घोड़ों रो व्यापारी आयो। अरे। बढ़िया घोड़ा लेन आयो, काठियावाड़ रा। अरे। मालाणी रा घोड़ा ला और रावळे रे आगे रोकिया। अरे। जेड़े तो थे जणो एक रावळे रो संतरी बारे खड़ो हो। अरे। उणे संतरी उणे घोड़ों रे व्यापारी ने पूछ्यो रे, इण घोड़े रो काई मोल है रे? अरे। तो घोड़ों रो व्यापार करे वो तो उणियारे हूँ जाणे के। अरे। भाई वो लेवाळ है कि यूं ही बेतो ही दटा दे। अरे। उणे कह्यो रे, तू क्यों माथा कूट करे, थारूं घोड़ा नी लरीजे। लईजे कोनी। इतरो कह्यो ने उणे के मोरूं घोड़ा को लईजे। अरे। हो गयो राजा साहब मिलियो। अरे। राजा साहब ने कह्यो, राजा साहब, बारे एक घोड़ों रो व्यापारी आयो है। अरे। बढ़िया घोड़ा लेन आयो। रावळे में राखे जेड़ा। राखे जेड़ा है। राजा कह रे, एड़ा घोड़ा है तो हालो देखो। अरे। राजा साहब है घोड़ों में फरतो फरतो एक घोड़ो पसंद कीधो। अरे। पूछे रे, इण घोड़े रो काई मोल है? उणे कह्यो, हजूर, आप नगरी रा राजा हो। राजा हो, मैं घोड़ो आपने फ्री दे देऊं। यूं ही भेंट कर देऊं रावळे में। अरे। पण हजूर, रुपया आपरे कनूं नी। नी लूं, पण लेकिन घोड़े री आदत खराब है। खराब है, घोड़ो कोई रावळे में नुकसान कर दे। अरे। आप मने सजा परी दो तो टाबरों सेटी घात दो। अरे। राजा जोगी अगन जल ज्योंरी उल्टी रीत। रीत। और डरते रहो परशुराम ओसी पाळे प्रीत। अरे जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। डरना। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करना। आप तो राजा हो। अरे। आप मने सजा दे देवो। अरे। राजा कह रे, तने 100 ही गुना मेटे, कह तो खरो एड़ी घोड़े री काई आदत खराब है। अरे। वो के हजूर, ओ घोड़ो किनी सवार ने माथे बेवा नी दे। ओहो, राजा कह रे, आ ई बात है, मारे रावळे में घणा ही बैठा है, आटो तोड़े। अरे। फोकट रो। हमार चाडन बताऊं। रावळे में घुड़सवार बुलाया बारे। अरे। एकूके घुड़सवार ने चाढ़े घोड़े रे माथे। पण घोड़े रे माथे सवार चढ़े ने ते जणो घोड़ो धकले पगों वे अधर। अधर। सवार ने पटक। अरे। धकला पग माथे दे, खत्म करने के बाद जान ऊभो रे। अरे। एड़ा 50-60 एक सवार खत्म कीधा। अरे महाराज। राजा देख्यो रे रावळे में नुकसान होण में कोई कमी नी रही। पण आपे वसन में बंध गया, जबान में बंध गया। अरे। इन्हें कोई सजा दे नी सको। जणो राजा ढिंढोरो पिटवायो। अरे। गांव में हाको पाड़ियो। हाको पाड़ियो के एड़ो कोई है, इण घोड़े रे माथे सवारी करन बतावे, उणने मुंडे रे मोंगियो रावळे में इनाम देऊं। हमें इनाम लेवा कुण नी जावे सरपंच? अरे। अपणे जेड़ा कई बोयो खोसता गया जणो हमें लेन आवां इनाम। अरे। मेळो लागो आज चेतनपुरी जी बापजी रे वरसी रो मेळो है नी। अरे। ज्यों उठे रावळे आगे मेळो लागो। अरे। जेड़े कोई चौधरी साहब बळ थेलो लियोड़ा, पहला अपणे बूढ़िया लोग बुजुर्ग बढ़िया ले बळ थेला हलावता। अरे। बळ थेलो लेने एक चौधरी निकलियो ने देखियो रावळे आगे भीड़ो। अरे। आपरो गाडो रोक ने चौधरी गयो, राजा ने पूछ्यो, राजा साहब, एड़ो काणनो भीड़ो है? अरे। राजा कह रे, इण घोड़े माथे सवारी करन बतावे, उणने मुंडे रे मोंगियो इनाम दो। अरे। चौधरी राजा ने कह्यो, राजा साहब, मारे आंखों देखते एक सवार ने भळे चाढ़ो देखो। अरे। राजा कह रे, चौधरी बेली 50-60 रो ढिगलो करा दियो, भळे क्यों मरावे? अरे। एक तो मारे कहणे हूँ चाढ़ो। अरे। चौधरी रे कहणे हूँ एक सवार ने और चाढ़ियो घोड़े रे माथे। अरे। पण घोड़े री वाई आदत थी, घोड़ो धकले पगों अधर होयो, सवार ने पटक खत्म करने के बाद जान ऊभो रियो। अरे। चौधरी राजा ने कह्यो, राजा साहब, मारे समझ में आई री बात। अरे। इण घोड़े ने मारे घिरे ले जाऊं। अरे। 7 दिन मारे घिरे राखूं। अरे। और हातवें दिन थाने इणे माथे सवारी करन बताऊं। अरे। राजा कह रे, 7 दिन कोनी, भलो ही 7 महीना राखजे। अरे। पण मने तो इणे माथे सवारी करन बतावणो। खमा महाराज। राजा लेन गयो घरे, चौधरी साहब घोड़े ने लेन गया घरे। घरे। अपणे गायों रे बाड़ो ठायोड़ो वे। अरे। उणे मों ले जान घोड़े ने रोक्यो। चौधरी ने पतो हो, चौधरी ने मालूम हो घोड़े री आदत खराब है। अरे। पण चौधरी देखियो, आपे ही तुमार तो करो, आजमाइश तो करो। अरे। चौधरी सड़ियो घोड़े रे माथे ने घोड़ो धकले पगों होयो अधर। अधर। घोड़े री तो वाई आदत ही। अरे। चौधरी हेठो पड़ते ही फड़ाक डाटो होयो। अरे। हमें जान खड़ो होयो के माथे आवे ने खत्म कर दे। अरे। चौधरी के ओ समझ में आई री, इण घोड़े रे कोई उलाळ पड़ियो। अरे। बळ थेलो बेतो बेतो उलाळ की करवे? अरे। ज्यों इण घोड़े रे कोई उलाळ है। अब है, आप जणो बळ थेलो तो उलाळ वे। अरे। जणो जुआं रे माथे धके भार दो, जणो दराळ हो जावे, ठीक हो जावे। अरे। पण घोड़े रो उलाळ ठीक कीकर करणो? अरे। चौधरी घिरे सिमट रा कटिया खाली होयड़ा घणी पड़िया। अरे। रेत हूँ भर भर ने घोड़े री नों माथे अटने न अटने कट्टा टेरणा हरू कीधा। अरे। हात आठ कटिया टेरिया। घोड़ो माथो ही ऊंसो नी करे। अरे। के माथो ऊंसो कियो नी, एक दो रेत रा चौधरी कट्टा भळे टेरिया। अरे। समक बैगी घोड़े रे और कहवत है, भोत आळ कदी प्रीत नी वे। अरे मिनख में डर वेणो चाहिए। अरे। कोई के मैं तो केणो ही डरो नी। डरो नी। अने कई कई के कोनी गुजराती, आई जे जे देखी ले, कापी लेसूं तने। अरे। के कोनी। अरे मिनख में डर होणो चाहिए। अरे। क्योंकि केड़ो डर है? मिनख में बेटे ने बाप रो हमेशा डर वेणो चाहिए। चेले ने गुरु रो हमेशा डर वेणो चाहिए। भगत ने भगवान रो डर हमेशा वेणो चाहिए। वेणो चाहिए। और आपे करणी केड़ी करो उण ही मिनख ने डरनो चाहिए। डरतो रहणो चाहिए। नी तो एड़ो डर नी। मोरे उठने राजस्थान में कई 10 महीना, 11 महीना पहला एक हाको आयो तो लुगाई रे सोटी काटण आलो। अरे। अटे आयो तो को आयो? एड़ो डर नी, डर तो गुरु डर, हरि डर, जगत डर और करणी डर। अरे। ये चार प्रकार रा डर अवश्य होणा चाहिए। ने हात आठ कटिया आगा लिया घोड़े री नों माथूं। अरे। अब घोड़ो माथो ही ऊंसो नी करे, चौधरी साहब सड़िया घोड़े रे माथे। हमें जावे रावळे। अरे। राजा के रे चौधरी घोड़े चढ़ियोड़ो कीकर आवे? अरे। कोई मेळे जान बीजो घोड़ो लियायो। अरे। राजा साहब ओळे दोळे फरिया। अरे। राजा साहब के रे घोड़ो तो हागे ही। अरे। राजा पूछ रे चौधरी बेली, थे घोड़े रे करियो काई, घोड़े ने कोई दवाई बीजी पा दी, काई करियो? अरे। चौधरी के राजा साहब की दवाई को पाई नी, घोड़े के पड़ियोड़ो हो उलाळ। उलाळ। मैं उलाळ काढ़ दियो, हमें थोरे माथो ऊंसो नी करे। अरे। तो दृष्टांत रो केवण रो तात्पर्य, दृष्टांत रो सिद्धांत है कि अगर मन रूपी घोड़ो है, अरे। इनी लगाम काबू राखो तो भवसागर ऊं बेड़ी पार हो जावे। त्रिवेणी जाए हंस विराजे। अरे। त्रिवेणी कह्या करे तीन रस्ता भेळा वे उणने। खमा महाराज। किने के? आपे तिलक करो नी। अरे। और तिलक करो अटे आ त्रिकटी। अरे। और अटे है अन जीवराज रो बिराजनो है। अरे। जणो आपे देख लेजो तिलक करो जको आज्ञा चक्र होई उठे तिलक करिया करे। अरे। त्रिवेणी जाय हंस विराजे, हीरो रो सूण सुगेलो। सुगेलो। अरे मिट गई त्रास, प्रेम सुख उपज्या, पछे जुग जुग राज करेलो। करेलो। अरे साधु भाई सतगुरु साख भरेलो। अरे भाई सिमरिया जका ई संत पार पहुंचिया, बिना सिमरिया तो डूबेलो। डूबेलो। अरे साधु भाई सतगुरु पार करेलो। जिके सिमरणा करी है। अरे। बापू चेतनपुरी जी सिमरणा करी तो उणरा नाम अमर हो गया। अरे। इण वास्ते महात्मा लिखे, सिमरिया जका संत पार पहुंचिया, बिना सिमरिया डूबेलो। अरे। अरे साधु भाई सतगुरु पार करेलो। उपज्या आनंद गिगन जाय गरज्या। अरे। अनहद नाद घुरेलो। घुरेलो। नाद किया करे आवाज ने। अरे। और उण आवाज री पहचान तो कोई महापुरुष करे। अरे। उपज्या आनंद गिगन जाय गरज्या, अनहद नाद घुरेलो। अरे पीवत प्रेम विसर गई काया, पछे जीव पीव मिल रहेलो। रहेलो। अरे साधु भाई सतगुरु पार करेलो। और जीव है, हर प्राणी रे मों जीव विराजियोड़ा। अरे। और जीव परमात्मा अलग होयोड़ो अंश है। अरे। अगर जिणने इण बात री खबर पड़ गई, वो सीधो है परमात्मा मिलण री कोशिश करे। अरे। धरती माथे वार वार जन्म लेवण री कोशिश कदी नी करे। नी करे। इण वास्ते महात्मा बनानाथ जी महाराज कहे, जियाराम मिलिया गुरु पूरा, सुन में वास वसेलो। वसेलो। अरे कह बनानाथ सुणो भाई संतां, मैं जुग से रहत अकेलो। अकेलो। आप देख लो, मंच पर विराजित है महात्मा लोग, और महात्मा ही जन्म आपों रे ज्यों ही ले। अरे। आपे जन्म लियो नी ज्यों महात्मा रो ही जन्म होयो। लेकिन महात्मा आपों रे भेळा सो रहता। अरे। अने कई कई लोग पूछे कि महाराज माळा क्यों फिरे? अरे। अरे महाराज तो आप जणो सिमरणा करे नी, वो दुनिया ने पतो नी लागे। अरे। अरे आपणे भेळा ही है, एक भजन में लिख्यो भी है कि भेळता है, के भेळा है पण भेळता नहीं। अरे। भेळा है पण भेळता नहीं, गुरुमुख ज्ञानी जाणे संतों, ऐसा देश दीवाना। दीवाना। तो महात्मा लिखे है, जियाराम मिलिया गुरु पूरा, सुन में वास वसेलो। अरे। अरे कह बनानाथ सुणो भाई संतों, जुग से रहत अकेलो। अकेलो। अरे साधु भाई सतगुरु पार करेलो। सिमरिया जका ई संत पार पहुंचिया, बिना सिमरिया तो डूबेलो। अरे। अरे साधु भाई सतगुरु पार करेलो। करेलो। एक बार बड़े भाव सूं जयकारो बोलो चेतनपुरी जी महाराज की, अपने अपने माता पिता गुरुदेव की, बोल सत्य सनातन धर्म, बोलो शंकर भगवान की। और भी भजन सुणावला और अपने बीच में है महाराज जी, सांवलगिरी जी महाराज अरनाळ सूं पधारिया है। आपरे भजनों री प्रस्तुति हो जावे, उणने बाद में एक बाल कलाकार है भाई स्वरूप, वो भी आपने भजन सुणावेला, उणने बाद में आपे, हाँ। हाँ, आइए सांवलगिरी जी महाराज। थोड़ी चाय की व्यवस्था कर दो भाई, मंच में आ जाओ। चाय पाओ या बीजू। हेलो, ठीक, हेलो, हेलो। बोलो चेतनपुरी जी महाराज की, चेतेश्वर महापति महादेव की, संतोषपुरी जी महाराज की, भीख भगवान की, बोलो महापति महादेव की, राजेश्वर भगवान की, जगा भोज की। परम पूजनीय ब्रह्मलीन पूज्य बापजी चेतनपुरी जी महाराज री 49, यानी 50 में एक कम, बापजी री पुण्यतिथि, बहुत ही सुंदर मेलो। परम पूजनीय संत श्रोमणी धर्मधुरी 1008 श्री संतोषपुरी जी महाराज, चरणों में कोटि वंदन। आज री सत्संग में विराजित परम पूजनीय संत शिरोमणि धर्मधुरी 1008 शिवपुरी जी महाराज, नैनाबा मठ से बापजी री शरणों में कोटि वंदन, ओम नमो नारायण। और पूज्य बापजी गजाराम जी महाराज के परम शिष्य सेलाराम जी महाराज और संतोषपुरी जी महाराज के परम शिष्य श्री कस्तूरपुरी जी महाराज, इन संतों री शरणों कोटि वंदन, ओम नमो नारायण। और आज रा आपरे भजन गायक पूज्य बापजी शिवपुरी जी महाराज री शरणों में कोटि वंदन, ओम नमो नारायण। बापजी वास्ते जोरदार एक बार ताली हो जाए। आनंद आयो में भजनों रो तो शिवपुरी जी महाराज वास्ते जोरदार ताली। और जितना भी गोस्वामी समाज रा म्हारा भाई बंधु कने बिराजोड़ा सबों ने म्हारा कोटि वंदन, ओम नमो नारायण। पंडाल में विराजित सब म्हारे पिता री तुल्य बुजुर्ग, युवा साथी, माता बहनों, सबों ने म्हारी जय गुरु महाराज। और पार्वती साउंड भाई ईश्वर भाई राणेश्री, अणा वास्ते, फोटो वास्ते एक बार जोरदार ताली पाड़ो भाई। बहुत ही सुंदर, हमेशा हमेशा रे ईश्वर भाई री अठे बापू रे अठे हाजरी लागे, बहुत बढ़िया। तो आपरा गुरु महाराज बहुत ही अन्न धन रा भरपूर भंडार राखे, लेर करेला। और जितना भी मंच माथे मास्टर सदस्य सार रा जितना भी विराजित सबरो अभिनंदन, स्वागत है। हरि।